परिवार नियोजन पर एक कविता प्रस्तुत बा। एक ध्यान से सुनल जाओ। दादा हो हम जनली नाही ऐसन नो बताई, आ घर के राशन चटल जात बा केतनो करी कमाई। मुंह भइल टूटहा बोतल श्याम ओम सब झूल गईल, लइका भइले एके दर्जन हमरो कूदल सब भूल गईल। सोचनी ढेर लइका नहीं तक केहू नहीं आँख दिखाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नो बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नो बताई। कि कुर गईल मेहररुओ अब उठल बैठल ना जाला, बिचौपुर में हेल जाई ऊ हमरा इहे बुझाला। का करी कहवा जाई अब कैसे होई दवाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। लइका कितना हट्ठा कट्ठा बाणे। पेट भइल नदकोला ऐसन लागल धूरा माटी, टंगरी देखा बकुला के अट्टी टीरी के छाती। देख दशा लइकन के सोची बाप नाही कसाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। लइकन के काम कैसन कैसन बा। एक दिन मुलरा गईल मदरसा चोरी चोरी हमरी, सुखला के ऊ चोरा के रोटी खा गईल ऊ सगरी। मुंशी जी दुनकान पकड़ के कैले खूब पिटाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। टेढ़ुआ गईल बकरी चरावे कैले झगड़ा भारी, हई जदुआ के लइका पटक के सूथन दहल फारी। फाट गईल मर्दानी हमरो कैसे करी लड़ाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। कपड़ा कैसन बा। एगो के बंडी फाटल एगो के जंघिया जामा, परसंगे आयल रहले छोटका लड़का के मामा। वो कहत रहले कि सरऊ तू कैला अधिकारी, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। अक्सर देखल गईल बा कि काम जब खराब हो जाला तो सबे समझावेला, लेकिन काम खराब भइले कि पहिले केहू समझावेला नाही। तो लड़का के मामा का कहतने, कम संतान सुखी किसान पर दहला ना ध्यान, रह गईला तू निपट गंवारे अब हो ख परेशान। तो हम कहनी कि चुप रह, हाथ जोड़ के हम कहनी कि अब चुप रह, ये पहले ही न बतावल चाहत रहे। तो हम कहनी कि चुप रह हमरी मौगी के भाई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई, दादा हो हम जनली नाही ऐसन नौ बताई। भैया हो, अगर ये कविता आपके पसंद आयल हुई तो एक लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करब। बहुत बहुत धन्यवाद।